अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। 20 सिपारे सूरत नमल जी हिकिड़ी आयत अवां जे साम्हूं तिलावत कई वई आहे। हिन आयत में अल्लाह ताला हिकु अहम मसलो बयान फरमायो। वो मसलो आहे मसले दुआ। ये नमाज इबादत आहे, रोज़ो इबादत आहे, हज ऐं ज़कात इबादत आहे, ये दुआ भी इबादत आहे। फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुखुल इबाद, फरमायूं दुआ इबादत जो मगज़। अद्दुआ सिलाहुल मोमिन, दुआ मोमिन जो हथियार आहे। जीअं हथियार जे ज़रिए सां मुसलमान पंहिंजे जान माल इज़्ज़त आबरू जी हिफ़ाज़त कंदो आहे, त दुआ जे ज़रिए सां भी मुसलमान पंहिंजे जान माल इज़्ज़त आबरू जी हिफ़ाज़त। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरफात जे मैदान में 4.5 कलाक मुसलसल दुआ। सहाबा फरमाइन था एडी डिगी दुआ हुई जो साईं जन जे कुल्हल मुबारकनि ते जेका एहराम मुबारक वारी चादर ही साहब हेठि की। सवाल थो पए त एडी डिगी दुआ नबी साईं कंहिंजे लाइ पिया घुरनि? छा नबी साईं खे सहाबा जो फिक्र हो छा? उन्हनि जे बारे में अल्लाह ताला पंहिंजे महबूब खे दुनिया में तसल्ली ॾिनी। वस्साबिकूनल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीन इत्तबऊहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु। 11 सिपारो सूरत तौबा। रब फरमायो मुंहिंजा महबूब तूं पंहिंजे सहाबा जो फिक्र न कजां। तोसां वाइदो आहे जेके भी तुंहिंजा सहाबी मके ऐं मदीने वारा मुहाजिर ऐं अंसार। रब फरमायो मां उन्हनि खां त राज़ी आहियां, पर वल्लज़ीन इत्तबऊहुम बिइहसान, क़यामत ताईं जेके तुंहिंजा गुनाहगार उम्मती तुंहिंजे उन्हनि साहबनि जी सुहिणे नमूने सां ताबेदारी कंदा। रज़ियल्लाहु अन्हुम, मां रब उन्हनि खां भी राज़ी। नबी साईं खे हज़रत अबू बकर हज़रत उमर जो फिक्र कोन हो। उन्हनि जे लाइ त मुंहिंजे सुहिणे नबी पंहिंजे हयाती में ऐलान फरमायो, सय्यदा कुहूल अहलिल जन्नह अबू बकर व उमर। फरमायूं क़यामत ताईं जेके भी मुंहिंजी उम्मत जा कुराड़ा जन्नत में वेंदा उन्हनि जा सरदार मुंहिंजा यार अबू बकर ऐं उमर हूंदा। नबी साईं खे पंहिंजे न्याणे हज़रत उस्मान जो भी फिक्र कोन हो। उनखे त नबी साईं मदीने में भाकुर पाए करे फरमायो, लिकुल्लि नबीइन रफ़ीक व रफ़ीकी फिल जन्नत उस्मान। फरमायूं जन्नत में हर नबी जो साथी हूंदो, पर मोहम्मद मुस्तफ़ा जो जन्नत जो साथी सोनो उस्मान था।
साईं जन खे पंहिंजे सोट हज़रत अली साईं जो बि फिक्र कोन हो। उनखे त नबी साईं मदीने में मुआखात जे मौके ते भाकुर पाए फरमायो, या अली अंत अखी फिद दुनिया वल आखिरह। सोना अली घबरा न, तू दुनिया में भी मां मोहम्मद जो भाव आं त आखिरत में भी तू मां मोहम्मद जो भाव। जंजीला नबी से गदीर जे मौके ते ऐलान फरमायो, मन कुल्तु मौला फहाजा अली मौला। फरमायो जंहिंजो मां दोस्त अली भी उन जो दोस्त। जेको मूं सां दोस्ती रखंदो चाहे उनखे घुर्जे त मुंहिंजे सोने अली सां भी दोस्ती रखे। जंजीला नबी सिंह दुआ था घुरन, अल्लाहुम्मा वाली मन वाला वाद मन आदा। ए मुंहिंजा अल्लाह जेको अली सां मोहब्बत रखे तू भी उन सां मोहब्बत रखजा। जेको मुंहिंजे अली सां दुश्मनी रखे, या अल्लाह तू भी उन सां दुश्मनी रखजा। नबी सां खे पंहिंजे बचड़नि सोने हसन ऐं हुसैन जो भी फिक्र कोन हो। उन्हनि जी ला त मुंहिंजी नबी ऐलान फरमायो, अल हसन वल हुसैन सय्यदा शबाब अहलिल जन्नह। फरमायो क़यामत ताईं जेके भी मुंहिंजी उम्मत जा जवान जन्नत में वेंदा उन्हनि जा सरदार मुंहिंजा बचड़ा हसन ऐं हुसैन हूंदा। जन के नबी से हंज में विहारे करे दुआ घुरी। हिकड़े पासे ना सोनो हसन वेठो हो, बे पासे ना सोनो हुसैन साईं वेठो हो। हदीस में जेदो नबी से जो हिकड़ो हथ हजरत हसन जे मथा हो, बियो हथ हजरत हुसैन जे मथा हो। बिन्हीं जो मुंह नबी साईं पंहिंजे सीने मुबारक सां लगाए दुआ घुरी, अल्लाहुम्मा इन्नी उहिब्बुहुमा। या अल्लाह ये हसन भी मूंखे प्यारो थई, हुसैन भी मूंखे प्यारो थई। फ़अहिब्बहुमा, या अल्लाह जीअं मुंहिंजो हिननि सां प्यार आ तूं भी हिननि सां प्यार कजां। वअहिब्ब मन अहब्बहुमा, कम वारी ॻाल्हि आहे। या अल्लाह क़यामत ताईं जेके मुंहिंजा गुनाहगार उम्मती मुंहिंजे इन्हनि बच्चनि सां प्यार कनि उन्हनि सां भी प्यार कजां। मुबारक हुजे नबी साईं असांजे लाइ दुआ घुरी। जंहिंजो सोने हसन ऐं हुसैन सां प्यार आहे हथ मथे खणो। असांजे लाइ भी नबी साईं दुआ घुरी आहे, वअहिब्ब मन अहब्बहुमा। या अल्लाह क़यामत ताईं जेके मुंहिंजा गुनाहगार उम्मती मुंहिंजे इन्हनि बच्चनि सां प्यार कनि उन्हनि सां भी प्यार कजां। नबी साईं खे पंहिंजे न्याणियुनि जो भी फिक्र कोन हो। छो त साईं जन जूं टे न्याणियूं बीबी ज़ैनब, रुक़ैया, उम्मे कलसूम रज़ी अल्लाह ताला अन्हुन, उहे त साईं जन जे हयाती में फौत। उन्हनि जे लाइ मग़फ़िरत जूं दुआऊं त मुंहिंजे सोने नबी पाण घुरियूं। बाक़ी हिकड़ी न्याणी नंढड़ी ख़ातून जन्नत, उन जे लाइ भी मुंहिंजे साईं पाण ऐलान कयो, सय्यदतुन निसाई अहलिल जन्नत फातिमा। फरमायो क़यामत ताईं जेके भी औरतूं जन्नत में वेंदियूं उन्हनि जी सरदार मुंहिंजी न्याणी फातिमा हूंदी। नबी साईं खे पंहिंजे बीबियुनि जो भी फिक्र कोन हो। मता समझो त उन्हनि जे फिक्र में पिया। उन्हनि खे त रब क़ुरान मजीद में चई छॾियो, या निसा अन्नबी लस्तुन्न का अहदिम मिनन निसा।
ओ मुझे सोने नबी जूं घर वारियूं दुनिया जी का बि औरत तव्हां जहिड़ी नथी थी सघे जीअं तव्हांजो घोट मोहम्मद मुस्तफ़ा सॼी दुनिया जे मर्दनि में आला तीअं मोहम्मद मुस्तफ़ा जूं बीबियूं ऐं कुंवारियूं सॼी दुनिया जे बीबियुनि ऐं कुंवारनि में सभ खां आला जीअं घोट घोटनि जो सरदार त उन घोट जूं कुंवारियूं बि सॼी कुंवारनि जूं सरदार ऐं जीअं घोट जी तरबियत रब कई आहे ईअं उन घोट जी बीबियुनि ऐं कुंवारनि जी तरबियत बि अल्लाह कई अथव बाबा नबी साईं जी तरबियत का कई तव्हांखे ख़बर आहे साईं जन अञा अमर जे पेट में हुया अबू अब्दुल्ला फौत थी वियो 4 सालनि जा हुया त मां आमिना बि फौत थी वई 5 सालनि जा 6 सालनि जा थिया त ॾाढो अब्दुल मुतलिब बि फौत थी वियो साईं जन जी उमिरि मुबारक 8 साल थी त मुंहिंजे नबी बकरियूं चारण शुरू कयूं सुभान बकरियूं चारण बि नबी साईं जी सुन्नत ऐं अव्हांखे ख़बर आहे 8 साल इहा उमिरि आहे ॿार जे पढ़ण असांजा पुराणा उस्ताद साईं मोहम्मद कासिम वारा इहे पाण चवंदा आहिनि त ॿार 8 सालनि जो थिए त पोइ मदरसे में दाख़िल स्कूल हाली 8 साल पीउ माउ जी तरबियत 8 साल उन्हनि खे छॾियो त कुझु आज़ादी जो मज़ो वठनि कुझु रांदि रूंद कुझु खेॾनि कुझु घुमनि फिरनि 3 सालनि 4 सालनि जी उमिरि में जो थेलो खणाईंदो न हल बाबा स्कूल मदरसो त इहे वॾा थींदा त चरिया थी 3 ॾींहं मरीज़ थी जेकॾहिं छॾियो था मदरसे में या स्कूल में त उस्ताद उन ते सख़्ती न कंदुसि जेतिरो पढ़नि मर्ज़ी सां ख़ुशी सां वरी हलिया 8 साल इहा उमिरि आहे भली पढ़ाई ऐं नबी साईं जी उमिरि मुबारक 8 साल थी पढ़ण वारी त मुंहिंजे सुहिणे नबी बकरियूं चारण शुरू कयूं अव्हांखे ख़बर आहे धनार सॼो ॾींहुं बकरियूं चाढ़ींदो आहे शाम जो बकरियुनि खे वाड़े वञी आराम कंदो आहे सॼे ॾींहं जो थकायल साईं जन 8 सालनि जी उमिरि में बकरियूं चाढ़ण शुरू कयूं मतां तव्हां सम्झो त ख्वाजा अबू तालिब ते नबी साईं ॿार आहे चवंदा न ख्वाजा अबू तालिब नबी साईं खे पालियो न बाबा ख्वाजा अबू तालिब पाण ग़रीब हो मिसकीन इन जे करे त हज़रत अली साईं बचपन में ई नबी साईं जे हवाले ग़रीब हो ख्वाजा नबी साईं कंहिं ते बि ॿार कोन आहे अञा ख्वाजा अबू तालिब खे नबी साईं पालियो आहे अबू तालिब नबी साईं खे न पालियो साईं जन सॼो ॾींहुं बकरियूं चाढ़ींदा शाम जो वरी आराम कंदा धनार मां न त अॻे ज़माने में उताकुर में कचहरियूं थींदियूं वॾड़ा वेहंदा नज़ीर ॿुधाईंदा पहाका ॿुधाईंदा ॻाल्हियूं ॿुधाईंदा उन्हनि जे ॻाल्हियुनि में बि इल्मु हूंदो हो नसीहत हूंदी हाणे तो हे कचहरियूं वयूं वरी ये मोबाइल जो आई त बाबा वयूं कचहरियूं हाणे को महिमान थी वञे थो का उताक में 10 ॼणा वेठा आहिनि त 10 जे हथ में मोबाइल आहे हर कंहिंजी नज़र मोबाइल में माण्हू ॿाहिरि ईंदो त सम्झंदो त सभु चरिया वेठा साईं जन जी उमिरि मुबारक जॾहिं 40 साल थी अल्लाह ताला नबी साईं जी ज़िंदगी खे आसमान सां तशबीह ॾिनी फरमाई फरजिल बसर हल तरा मिन फुतूर ثم ارجع البصر كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير रब फरमायो आसमान खे ॾिसो हिकु दफ़ो ॾिसो 2 दफ़ा ॾिसो 100 दफ़ा ॾिसो 1000 दफ़ा ॾिसो
अल्लाह से फरमायो तव्हांजी नज़र थकजी पवंदी पर मुझे आसमान में को ऐब तव्हांखे ॾिसण में न ईंदो। बग़ैर थंबे जे बग़ैर थूमीअ जे बग़ैर गाडर ऐं टीयर जे गुंबद जे सूरत में तव्हांजे मथां बीठो आहे। हज़ारे साल गुज़री विया, न मरमत जी ज़रूरत न टेक जी ज़रूरत। अल्लाह से फरमायो सॼी दुनिया आसमान जो फ़ाइदो पई वठे। ये मोहम्मद मुस्तफा जी ज़िंदगी भी आसमान वांगुरु बेअब अथव। मुझे सोने जे बचपन के ॾिसो, मुझे महबूब जे जवानीअ खे ॾिसो, मुझे महबूब जे ओड़े पाड़े खां पुछा कयो, पंहिंजनि खां पुछा कयो, परावनि खां पुछा कयो, दोस्तनि खां पुछा कयो, दुश्मननि खां पुछा कयो। अल्लाह से फरमायो दुश्मन भी तव्हांखे चवंदा त मोहम्मद मुस्तफा जी ज़ात बेअब आहे। अबू जहल बैतुल्ला जो तवाफ पियो करे, हिकिड़ो दोस्त भी उन सां गॾु तवाफ, तो उन दोस्त अबू जहल खां पुछा कई हिते हिकिड़ो नबी पैदा थियो आहे मोहम्मद मुस्तफा, उनखे सुञाणींदो? अबू जहल चयो मां उनजे पीउ खे सुञाणा थो, ख्वाजा अब्दुल्ला जो पुटु आहे। मां उनजे ॾाॾे खे सुञाणा थो, ख्वाजा अब्दुल मुतलिब जो पुटु आहे। मोहम्मद मुझे साम्हूं जवान थियो, मुझे साम्हूं ख़दीजा सां शादी कई। भला ॾे हवाल, यो मोहम्मद सच्चो आहे या कूड़ो आहे? त यो ज़ालिम अबू जहल बैतुल्ला जे साम्हूं पंहिंजे दोस्त खे थो चए यार जेकर तूं पुछा कंदे त मोहम्मद मुस्तफा जहिड़ो सचार मक्को मदीनो त पंहिंजी जाइ ते, पर सॼी काइनात में मोहम्मद जहिड़ो सचार तोखे न मिलंदो। पंहिंजनि खां पुछा कयो, परावनि खां पुछा कयो, मैं तो पुछो तो मोहम्मद मुस्तफा जी जिंदगी कीअं है? बग़ैर उस्ताद जे, बग़ैर का मुर्शिद जे तरबियत जे, बग़ैर अब्बे जे तरबियत जे, बग़ैर अम्मा जे तरबियत जे सॼी काइनात जो उस्ताद लॻो पियो आहे। क़यामत ताईं सॼी काइनात मोहम्मद मुस्तफा जो फैज़ पई आहे। जियां घोट जी तरबियत रब कई आहे, कंडारो जा मुसलमानो उन घोट जे कुंवारे नई बीबिन जी तरबियत भी अल्लाह कई अथनि। अम्मा आशा जी तरबियत कंहिं कई? अम्मा आशा जी अम्मा बीबी उम्मे रोमा खे करो हक़ आहे जो अम्मा आशा जी तरबियत करे। अम्मा आशा त सॼी दुनिया जी औरतुनि जी उस्तादानी आहे। शागिर्द जानी उस्ताद खे समझाईंदी आहे। जियां घोट सॼी काइनात जो उस्ताद आहे त उन घोट जूं बीबियूं ऐं कुंवारियूं सॼी दुनिया जी औरतुनि जूं उस्तादानियूं आहिनि। असां पंहिंजी न्याणी पढ़ाईंदा आहियूं नी, पोइ पीउ मां पंहिंजे न्याणी खे चवंदा आहिनि पुट ॻोठ में असां तोखे भलो मुड़ुसु ॾिनो आहे, इज़त वारो शरीफ़ ख़ानदान, भलो घर, भलो रोज़गार, भली नौकरी। ख्याल कजां पंहिंजे घोट जो। हिते पीउ मां पंहिंजी न्याणी खे सम्झाईंदा आहिनि, पर उते अल्लाह तो नबी साईं जी बीबियुनि खे सम्झाए। सम्झो सुभान असा रब्बुहु इन तल्लककुन्न अन युबदिलहु अज़वाजन खैरम मिनकुन्न मुस्लिमात मुमिनातिन कानितातिन ताइबात आबिदातिन साइहात तय्यिबातिन व अबकारा। 28 सिपारो सूरत तहरीम। अल्लाह ताला नबी से जी बीबिन सां डायरेक्ट थो ॻाल्हाए। ओ मुझे सुने नबी जूं घरवारियूं, जहिड़ो मुड़ुसु तव्हांखे मिलियो आहे काइनात में अहिड़ो घोट कंहिंखे बि न मिलियो आहे।
तव्हां जो घोट मक़ाम में मर्तबे में इल्म में तक़वा में बहादुरी में सूरत में सीरत में सब खां आला है। ख्याल कजो पंहिंजे घोट जो। रब तो चवे सब जो सुभान अल्लाह। हिते त पीउ मां न्याणीअ खे चवंदा आहिनि त मुड़ुस जो ख्याल कजां, हुते रब थो नबी साईं जे बीबियुनि खे चवे त ख्याल कजो पंहिंजे घोट मोहम्मद मुस्तफ़ा खे नाराज़ न कजो। ख़बरदार जेकर मोहम्मद मुस्तफ़ा तव्हां ते नाराज़ थी पियो ऐं तव्हांखे तलाक ॾेई छॾियईं, अल्लाह साईं फरमायो मूंखे ताक़त आहे मां बदिले में तव्हां खां वधीक भलियूं ज़ालूं पंहिंजे महबूब खे पाणाए सघां। जेको नेकोकार भी हूंदियूं, मुत्तकी परहेज़गार भी हूंदियूं, ज़ाकिरात भी हूंदियूं, साइहात भी हूंदियूं, इबादत गुज़ार भी हूंदियूं, पर्देदार भी हूंदियूं, सही बात अबकार सब भलियूं सिफ़तूं उन्हनि में मौजूद हूंदियूं। अल्लाह साईं फरमा मूंखे ताक़त है पर तव्हांजा बख़्त भला आहिनि, तव्हांजा नसीब भला आहिनि जो तव्हांजे नसीबनि में मोहम्मद मुस्तफ़ा जहिड़ो घोट आयो आहे। जीअं घोट खे मां चूंडियो आहे तीअं उन घोट जे बीबियुनि ऐं ज़ालुनि खे बि मां रब चूंडियो आहे। तव्हांखे मां चूंडियो आहे मोहम्मद मुस्तफ़ा जे लाइ। ख़्यालु कजो पंहिंजे घोट जो। तव्हां ईअं सां पंहिंजे पुट खे पाणाईंदा आहियूं धारियनि मां त पोइ 50 माण्हुनि सां मशवरो कंदा आहियूं, साईं इहो घर कीअं आहे, फलाणी जाइ तां मां पुट खे पाणायां थो, इहो घर कीअं आहे, इहो ख़ानदान कीअं आहे, इहो घोट कीअं आहे, ओड़े पाड़े खां पुछंदा हो या न्याणी जो मां वठां थो भला इहा न्याणी कीअं आहे, पुछा कंदा हो या न? तव्हां ईअं असां पंहिंजे पुट जे लाइ ज़ाल वठूं था त 50 माण्हुनि सां मशवरो था कयूं त इहा छोकिरी कीअं आहे। मां तव्हां खां पुछां थो अल्लाह ताला जो पंहिंजे महबूब खे ज़ालूं पाणायूं, छा रब खे पतो कोन हो छा त इहे कीअं? रब खे ख़बर कान आई छा त मां पंहिंजे महबूब खे जेके ज़ालूं पाणाया थो इहे सही आहिनि या न, इन्हनि जो ख़ानदान सही आहे या? बाबा नबी साईं जे बीबियुनि खे नबी साईं जे लाइ कंहिं चूंडियो आहे? अल्लाह चूंडियो आहे नी। या त चओ त रब खे ख़बर न आई, या त चओ त रब भुलिजी पियो, रब खे ख़बर कान आई आशा जी, हफ्सा जी, उम्मे हबीब जी भुल थी वई रब खां। ऐं शीयनि जो इहो अक़ीदो आहे, इनखे अक़ीदे बदा चइबो, इहो उन्हनि जो मशहूरु अक़ीदो। शीयनि जो अक़ीदो आहे त रब खां भुल थी वई। शीयनि जी दुश्मनी सिर्फ़ सहाबा सां न आहे, हज़रत अबू बकर हज़रत उमर सां उन्हनि जी दुश्मनी न आहे। शीयत मज़हब जो सभ खां पहिरीं हमलो रब जी ज़ात ते आहे। उन्हनि जो अक़ीदो आहे त रब खां भुल थी वई, रब खां वेसर थी वई, रब खे ख़बर ई कान पई। मां तव्हां खां पुछां थो जंहिंजो अक़ीदो हुजे त रब भुलिजंदो आहे, रब वेसर कंदो आहे, इन जो ईमान बचंदो? कुरान तो वमला यज़िल्लु रब्बी वला यंसा, कुरान तो वमा असांजो रब भुल खां बि पाक त वेसर खां बि पाक। रब खे नबी साईं जे बीबियुनि जे माज़ी जी हाल जी मुस्तक़बिल जी ख़बर हुई। रब खे पतो हुयो त जीअं मोहम्मद पाक आहे त जेके चूंडे करे मां ज़ालूं पाणायूं आहिनि मोहम्मद खे उहे बि पाक आहे। ॿिए नंबर ते हुननि जो हमलो नबी साईं ते, ये मसला समझो था।
बे नंबर ते शीयत मजहब जो हमलो मोहम्मद मुस्तफा जी ज़ात ते आ। उन्हनि जो अक़ीदो आहे त असुल नबूवत ऐं रिसालत हज़रत अली से के मिल गई। पोइ रब भी भुलिजी पियो, जिब्रील भी भुलिजी पियो, भुल में मोहम्मद मुस्तफा जे क़ुरान खणी वियो। उन्हनि जो अक़ीदो आहे त हज़रत अली से जो मक़ाम ऐं मर्तबो सवा लख नबी त पंहिंजी जाइ ते, पर मोहम्मद मुस्तफा खां बि मथे आहे। हली तव्हां पुछी ॾिसो, उन्हनि जो अक़ीदो आहे। चवनि था त जिब्रील भुलिजी पियो, रब भुलिजी पियो, असुल नबूवत ऐं रिसालत हज़रत अली से के मिली वई। बोल में ॿुधायो नबी से जी ज़ात ते हमलो कयूं या न? उन्हनि जो अक़ीदो आहे त हज़रत अली से सवा लख नबीयत पंहिंजी जाइ ते, पर मोहम्मद मुस्तफा खां बि मक़ाम में मर्तबे में मथे। इन जो त अक़ीदो आहे त अली ख़ुदि अल्लाह आहे। टे नंबर ते उन्हनि जो हमलो क़ुरान ते आहे। उन्हनि जा किताब तव्हां खोलियो, नाजुल बलागा, शरह काफ़ी, उसूल काफ़ी, जेके भी किताब उन्हनि जे ख़ुदि किताबनि में लिखियल आहे त ही जेको क़ुरान मजीद मौजूद आहे, इन में हिकिड़ो हर्फ भी उहो न आहे जेको मोहम्मद मुस्तफा ते नाज़िल थियो, उहो क़ुरान ई आहे। हिकिड़ो हर्फ भी हिन क़ुरान में उहो न आहे। सौ सिधो चवनि था त ही क़ुरान असां न मञींदासीं, क़ुरान उहो आहे ई। मां तव्हां खां पुछां थो, हिते असांजा क़ुरान मजीद जा हाफ़िज़ घणा वेठा आहिनि? बाबा जेके हाफ़िज़ आहिनि हथ मथे खणो, ही ॾिसो नंढो जलसो आहे केतिरा। हुन में हाफ़िज़ को ॿुधो अथव? चवनि ई था त ही क़ुरान हो आहे ई कोन। हिन में हिकिड़ो हर्फ बि उहो आहे न आहे जेको असुल क़ुरान हो। उहो गार में हालाए इमाम खणी वियो आहे। क़ुरान के मञनि त हाफ़िज़ बनाइनि। असांजे मदारिस में हिन साल वफ़ाकुल मदारिस में जन हाफ़िज़नि हिफ़्ज़ जो इम्तिहान ॾिनो आहे। 1,16,000 उन्हनि जो तादाद आहे ऐं 16,000 न्याणियूं आहिनि जेके क़ुरान मजीद जूं हाफ़िज़ाणियूं आहिनि। रमज़ान मुबारक जे महीने में लखे क़ुरान जा ख़त्मा निकिरनि पिया। असांजे मस्जिदनि में बाबा 10 खां पोइ ख़त्मा हूंदा आहिनि या न? अॼु जामे मस्जिद में ख़त्म हो, अॼु आबिशा मस्जिद में ख़त्म हो, अॼु कलतारपुर ख़त्म हूंदा आहिनि या न? कॾहिं बि रमज़ान में तव्हां ॿुधो आहे कंडियारे में अॼु फलाणे इमाम बारगाह में क़ुरान मजीद जो ख़त्म आहे? अञा ताईं तव्हांखे यकीन नथो अचे। सचल सच चयो राफ़िज़ हाफ़िज़ कॾहिं न थी वे, मरते मरते जीवे, ॻाल्हि सची में कर दी यार दी घड़ोली भर दी, हिक हलाकनू में डर दी। सचल थो चे दराज़ा शरीफ वारो हाफ़िज़ अब्दुल वहाब फारूकी उन जी निस्बत क़ुरान मजीद जो हाफ़िज़ हो। सचल भी तव्हांजो अथव। हाफ़िज़ मोहम्मद उस्मान मरवंदी कलंदर साईं सेवण वारो, वो भी हाफ़िज़ मोहम्मद उस्मान। नालो छा हो? मां तव्हां खां पुछां थो, हिननि में नालो आहे मोहम्मद उस्मान? उस्मान ते कावड़ अथनि की न? है हुसैन त कनि था करबला में, पर इन करबला जी सरज़मीन ते मुजाहिदनि जूं सिफ़ूं सिधियूं करण वारो, जंग जी निगरानी करण वारो
हजरत अली से जो पुट उस्मान बिन अली हो। गाजी अब्बास ॿुधो अथव नी, गाजी अब्बास। हाणे त आलमनि जो नालो बि गाजी अब्बास रखियो। गाजी अब्बास जो सॻो भाउ उस्मान बिन अली। अबो अली बि साॻो मां उन्हनि जी लैला आहे। गाजी अब्बास जी अमर जो नालो छा हो? लैला उन जी अमर जो नालो हो। उस्मान बिन अली गाजी अब्बास जो सॻो भाउ आहे। पीउ मां ॿई साॻा। ऐं बीबी लैला हज़रत अमीर मुआविया जी भेण अथव। हज़रत अबू सुफियान जी न्याणी आहे। सब चओ सुभान अल्लाह। ये ॻाल्हियूं छो था ॿुधायो? हिकिड़े अलम जो नालो गाजी उस्मान बि रखो। अबू बकर बिन अली, उस्मान बिन अली, उमर बिन अली, हज़रत अली से जा पुट आहिनि। मां तव्हां खां पुछां थो, तव्हां में को पंहिंजे पुट जो नालो फिरौन रखंदो? निमरूद, अबू जहल, यजीद। तव्हां ही असांखे एॾी गैरत है जो पंहिंजे बच्चनि जा नाला फिरौन, अबू जहल, अबू लहब, यजीद नथा रखी सघूं। जेकर अबू बकर, उमर, उस्मान जो ईमान सही न हुयो त पोइ अली उल मुर्तज़ा पंहिंजे पुटनि जा नाला अबू बकर, उमर, उस्मान बिन अली छो रखिया? ज़वार जेके विया उन्हनि खां पुछी ॾिसो त हुते उन्हनि जूं मज़ारूं आहिनि या कोन? चौथे नंबर ते हिननि जो हमलो साहब आहे। असीं चऊं था बाबा साहब तव्हांखे साहबा नथा वणनि त ठीकु आहे, उन्हनि जो नालो न खणूं। ठीकु आहे। मुहर्रम जे महीने में अहल बैत जी तारीफ़ कयो, उन्हनि जा फज़ाइल, उन्हनि जा मनाक़िब बयान कयो, उन्हनि जो किरदार बयान कयो। साहबा जो तव्हां नालो छो था वठो? बेअदबी। असुल कातिल तो हो उबैदुल्लाह बिन ज़ियाद इब्न ज़ियाद। गवर्नर तो वो, ऑर्डर तो सॼो उन जो पियो। वो भी हजरत अली से जे दौर में कूफे जो गवर्नर उबैदुल्लाह बिन ज़ियाद। ये उमर बिन साद, हजरत साद बिन अबी वक़ास जो पुट उमर। जॾहिं भी हजरत उमर के गाड़ी ॾींदा आहिनि त नालो वर चवंदा यो उमर बिन साद। हालांकि उमर बिन साद भी हजरत अली, हजरत हुसैन साईं खे घणो टारण की कोशिश कई त तव्हां वापसि वञो। उबैदुल्लाह बिन ज़ियाद जेको ज़ालिम हुयो, उन उमर बिन साद खे चयो त मां तोखे चयो आहे त हुसैन खां बैयत करा या उन जो सिर कलम खणी आ, ऐं तूं टाल मटोल पियो थो करीं। न बैयत थो वठी, न हुसैन साईं खे शहीद थो करीं। हुन चयसि मूंखां इहो कमु न थींदो। पोइ हुन शिमर खे मोकिलियो। शिमर खे वरी जंग जो कमांडर करे मोकिलियईं। शिमर केरो? शिमर इहो हज़रत अली साईं जो सालो। समझो था या सब प्लास्टिक जा माण्हू वेठा? अरे ज़ालिमो तव्हां लानत कयो त इब्न ज़ियाद ते कयो, शिमर ते कयो। दुश्मन तो वे आहिनि। दुआ कयो अल्लाह समझ जे। शियत मजहब न आहे। शियत बस हिकिड़ो इंतशार। मुहर्रम जो महीनो आयो त केॾो पुलिस, फौज, इंतजामिया सभु मुंतशिर, सभु परेशान। मातम जी का भला कुरान में मातम जो जिक्र आहे, भला हदीस नबी से जे प्यारे चाचे जनाब हजरत अमीर हमजा जा 11 टुकड़ा कया विया। अखियूं कढियूं वयूं, कन कपिया विया, चपड़ा वढिया विया, नक कटियो वियो, हथ पेर कटिया विया। यार जे पेट खे फाड़े करे जिगर कढियो वियो। एॾो दर्दनाक हालत में हुन जो मौत थियो, शहादत थी। नबी साईं
ज़ुल्क़अद जे महीने में हज़रत अमीर हमज़ा जी शहादत थी। वरी ॿियो साल ज़ुल्क़अद जे महीने में नबी से गॾु कयो सहाबा खे त अचो हाणे मातम कयो। पंहिंजे मुंहं खे धक हणो, पंहिंजे सीने खे कुटियो। हज़रत ज़ैनुल आबिदीन मातम कयो। उहो ई बच्चो करबला जी सरज़मीन ते भला उहो मातम करे। शीयनि जी किताबनि में लिखियो पियो आहे त सभ खां पहिरीं मातम उन्हनि कयो जेके कातिल हुया। बीबी ज़ैनब जी आॾो रड़ियूं कयूं, चीखूं कयूं, हाय ज़ुल्म थियो, हाय कहर थियो, हाय हुसैन, हाय हुसैन। पंहिंजे मुंहं खे धक पिया हणनि, पंहिंजे सीने खे धक पिया हणनि। बीबी ज़ैनब हज़रत हुसैन साईं जी भेण चयो, अड़े ज़ालिमो, मुंहिंजे भाउ खे शहीद करण वारा बि तव्हां, मुंहिंजे मासूम भाटियनि अली असर अली अकबर के शहीद करण वारा भी तव्हां, वरी हाणे रो भी तव्हां था, दाहूं भी तव्हां था कयो। हाणे क़यामत ताईं इहो तव्हां मुंहं ई मथो पिटींदा रहंदव या अहल बैत जी तव्हांखे पिट ई पारातो आहे। ही मौलवी जोगी जी हिननि खे पिट कान्हे, भिटाई साहब जी हिननि खे पिट कान्हे, कलंदर साईं जी हिननि खे पिट कान्हे, ही हज़रत हुसैन साईं जी भेण बीबी ज़ैनब जी हिननि खे पिट ई पारातो आहे। त कातिल भी तव्हां हो, वरी मुंहुं मथो भी तव्हां पिया पिटियो। हाणे क़यामत ताईं तव्हां मुंहुं ई मथो पिटींदा रहंदव। ऐं मातम ज़ालिम कंदो आहे, मज़लूम न कंदो आहे, इहो बि सम्झिजे। मातम ज़ालिम कंदो आहे, मज़लूम न कंदो। मां तव्हां खां पुछां थो, हज़रत याकूब अलैहिस्सलाम जे पुटनि हज़रत यूसुफ जा हथ ॿधी, पेर ॿधी, उनखे मार ॾेई, मुंहुं ॿधी खूह में उछलाया आया। खूह में उछलायूं या न? ज़ालिम हुया या न? वरी हज़रत यूसुफ जे कमीस खे ॿकर कुही कूड़ी रत बि हयूं। किन किताबनि में अचे थो तफ़सीर में त हिकिड़ो कुराड़ो बगर उहो बि पकिड़े आया, उन जे वात खे बि रत हणी आया। त हिन वजाऊ अला कमीसिही बिदमिन कज़िब, कुरान तुफ़मा कमीस खे कूड़ी रत हयूं, इन सची रत हुई। हाणे मां तव्हां खां पुछां थो, हिननि जेको घोड़े जे मथां जेका झुल चाढ़ी आहे उनखे बि रत लॻो पियो आहे। हज़रत हुसैन साईं जी कमीज़, हज़रत अली अकबर शहीद उन जी कमीज़, उन जी चादर, गाज़ी अब्बास उन जी चादर, उन्हनि खे रत, ख़ुदा जो वास्तो तव्हां ॿुधायो, इहा रत सची आहे या कूड़ी आहे? साॻो ड्रामो आहे या न? मां तव्हां खां पुछां थो, हज़रत याकूब अलैहिस्सलाम उन बगड़ खां पुछा कई त ज़ालिम मुंहिंजे पुट यूसुफ खे तो खाधो आहे? उन बगड़ चयो, साईं मूंखे पतो ई कोन्हे, मां त यूसुफ ज़िंदगी में ॾिठो ई कोन्हे। ही जेको कंजारे में घोड़ो आहे दुलदुल आहे, इन घोड़े खां पुछा कयो, अरे ज़ालिम घोड़ा, तूं हज़रत हुसैन साईं जो घोड़ो ई? मां खां पुछां थो, इहो घोड़ो, इहो दुलदुल, इहो हज़रत हुसैन साईं वारो आहे? इहो बि साॻियो जवाब थो ॾे त मां त हुसैन खे ॾिठो ई कोन्हे। जे हुन बगड़ चयो त मां यूसुफ खे ॾिठो ई कोन्हे, ही घोड़ो बि साॻियो चए थो त मां त हुसैन खे ॾिठो ई कोन्हे को। जे हुते ड्रामो हो, हिते बि ड्रामो हो, जे हू ज़ालिम हा त ही बि। वजाऊ अबाहुम इशाअन यबकून, कुरान तो फरमाए उन कमीज़ खे कूड़ी रत हणी पंहिंजे मुंहं ते ॿिया रखण वारे ते चवनि पिया, या अबाना है यूसुफ, है यूसुफ, है यूसुफ। ही भी साॻो कूड़ी रत, कूड़ा घोड़ा रात जो ईंदा, है हुसैन, है हुसैन, है हुसैन। मातम ज़ालिमन कयो। हज़रत याकूब मज़लूम हो नी, हज़रत याकूब चयो, फसब्रुल जमील वल्लाहुल मुस्तआनु अला मा तसिफून।
कुरान तो फमा ज़ालिम मातम पिया कन मज़लूम हज़रत याकूब हुयो जंहिंजे पुट खे खूह में उछलाए आया वो याकूब चए पियो बस सब्र सोनो ई मुंहिंजो मददगार। ऐं मां तव्हां खां पुछां थो हू न बगड़ खे बगड़ हिन दुलदुल वांगुरु अथव उहो बगड़ जेको आहे उहा कमीज़ ही जेके सेजूं आहिनि जन खे कूड़ी रत था मां तव्हां खां पुछां थो यूसुफ जे भाइरनि ज़ुल्म करे उहा कमीज़ वो बगड़ पंहिंजे घर काहे या मज़लूम हज़रत याकूब जे घर आंदो ही भी यो घोड़ो या सेज पंहिंजे दर ॾे कोन खणी वेंदा पंहिंजे इमाम बारगाह ॾे कोन खणी वेंदा असां मज़लूम सुन्निन जो को मदरसो ॾिसंदा मस्जिद ॾिसंदा त उते अची माथम बाबा कुरान मजीद में आयो नुक्तो तव्हांखे सम्झ में आयो हू दाऊं कंदो केॾे आया हज़रत याकूब जे घर ही बि दाऊं असांजे दर ते जा अरे बाबा तव्हां पंहिंजे घर वञो या ज़ालिम जी निशानी दुआ कयो अल्लाह सम्झे असां दुआ ई घुरी सघूं पंहिंजा ई उन्हनि जा मौलवी उन्हनि खे ख़ुदि चवंदा त ईअं न कयो मां तव्हां खां पुछां थो औरत खे हुकुम आहे निमाज़ जे लाइ मस्जिद खां वधीक सवाब तुंहिंजे लाइ घर में अथई घर में बि सान खां वधीक सवाब विरांडे खां वधीक सवाब औरत जे लाइ अंदर घर जे कमरे में दरियूं दरवाज़ा बंदि करे उते इबादत करे उते निमाज़ पढ़े सब खां वॾो सवाब उते मिलंदुसि भेणा ही सवाब कहिड़ो आहे जो औरतूं हार सिंगार करे मेकअप करे अचे बाज़ार में अचनि को अकुल बि मञे थो इहा इबादत आहे हरू भरू परेशान सबील जा असां इनकारी न आहियूं सॼो साल सबील लॻायो भला ही जून जुलाई अगस्त सितंबर ताईं सबील लॻायो कांब जाते पानी रखो गरीबन मिस्किन के पानी प्यारे सवाब शुहदा करबला के मुझो मदरसो आहे खंडू बाहर ते सबील लगी पई आहे फी सबीलिल्लाह पानी सॼो साल हूंदो आहे कूलर भरिया पिया जेको अचे पानी पींदो वञे सवाब शुहदा करबला बाक़ी ही अकाड़ी सबील है जो ते वॾा बैनर लगी वञनि इको साउंड मर्सिया दोहीड़ा ज़ाकिरन जो तकरीबकार तकरीरूं तव्हां ॿुधायो त इहा सबील है या ख़ुदा जो अज़ाब आहे या सबील त तव्हां प्यारियो ज़िद छो था कनि इन सबील ते ज़िद इन जे करे था सो चवंदा त कोशिशि कयो त इन्हनि मज़लूमनि सुन्निन जे दर मदरसे जे साम्हूं सबील तव्हां ईअं पाणी प्यारियो सॼो साल ग़रीबनि खे असांजो इनकार न आहे बाक़ी मर्सिया दोहीड़ा इको साउंड उते रखी करे तव्हां या सबील था प्यारियो सबील त न आहे या त तकरीब करे हल ठीकु आहे भली पियनि वञ तव्हां न वञो न बसि वेझो ई न वञो थोरी उञ थी लॻे त उञायल उठ वांगुरु बीठा हो छॾे ॾियो न बसि बाबा ही मुल्क सुन्निन जो आहे ही मुल्क जो आहे ही मुल्क असांजो 70% पाकिस्तान में सुन्नी आहिनि 30% ॿिया शिया कुझु हिंदू भील मेघवाड़ कुझु वाणिया कुझु ईसाई कुझु सिख 70% पाकिस्तान में सुन्नी आहिनि 30% हू आहिनि ही मुल्क पाकिस्तान असांजो आहे मां तव्हां खां पुछां थो पाकिस्तान में का बि सरकारी मस्जिद यूनिवर्सिटी हुजे छावणी हुजे कोरटुनि में हुजे थाणनि में हुजे स्कूलनि कॉलेजनि में हुजे का बि सरकारी मस्जिद उन में शियो इमाम थी सघे थो हिकिड़ो बि तव्हां शियो इमाम ॾेखारियो शियो इमाम नथो थी सघे भली सदर ज़रदारी शियो छो न हुजे भली साईं मुराद अली शाह शियो छो न हुजे भली साईं सरफराज शाह शियो छो न हुजे भली साईं खुर्शेद शाह शियो छो न हुजे भली नासिर शाह शियो छो न हुजे सभु असेंबली जा मेंबर शिया हुजनि हिन जी माउ खे ताक़त न आहे जो सरकारी मस्जिद में शियो इमाम भर्ती करे सघनि इहो नथो थी सघे छो त मुल्क सुन्निन जो आहे
इमाम सुन्नी थी। मां तव्हां खां पुछां थो सरकारी टीवीअ में या रेडियो में कॾहिं शीयनि जी आज़ान ॿुधी अथव? न ॾेई सघंदा आज़ान। आज़ान त बरेलियुनि जी बि न ईंदी सरकारी टीवीअ में, या छो त बरेली बि सुन्नी आहिनि पर 2 नंबर। ही पाकिस्तान जेको आहे 1 नंबर सुन्नियुनि जो। तव्हां टीवी में रेडियो में आज़ान ॿुधी आहे सलात व सलाम लेके या रसूल हूंदो आहे? अल्लाहु अकबर मुजरू ला इलाहा इल्लल्लाह। क़ौमी असेंबली सूबाई असेंबली में जेको कलमो लिखियल आहे उहो कहिड़ो कलमो आहे? ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह या अली वलीउल्लाह वसी रसूलुल्लाह आहे। कंहिं बि यूनिवर्सिटी में, कॉलेज में, कंहिं कोर्ट में अली वलीउल्लाह वसी रसूलुल्लाह वारो कलमो आहे? भली जज शियो हुजे, प्रिंसिपल शियो हुजे, हिन जी मां खे ताक़त न आहे जो शियनि जो कलमो यूनिवर्सिटी में लिखे या सूबाई असेंबली या क़ौमी असेंबली। हीउ मुल्क सुन्नियुनि जो। नथा करे सघनि। तव्हांजे हीउ घर असांजो आहे, असांखे पंहिंजे घर जी हिफ़ाज़त करणी आहे। हू सम्झनि ई नथा, इन मुल्क खे पंहिंजो मुल्क सम्झनि ई नथा, तॾहिं इंतिशार था कनि। तंहिंजे करे तव्हां इंतिशार न कयो। जेकॾहिं घटि वधि ॻाल्हाइनि था साहबा खे, तव्हां मोबाइल ते भरियो, मोबाइल ते भरियो, सबूत हुजे उस्ताद वारनि वटि अचो। इनशा अल्लाह थाणे ते उहो गिरफ़्तार थींदो, हुनखे 10 साल सज़ा मिलंदी। कल्ह टियों ॾींहुं मां वियुसि खानपुर, घोटकी खानपुर, उते बहराड़ी में हिकिड़ी जाइ ते मजलिसी, उते असांजो दोस्त आहे मौलवी मोहम्मद अमीन, ग़रीब वीचारो मौलवी। उन चयो त बाबा ज़ाकिर तकरीर करे थो, तव्हां हुनजी भरियोसि। जेकॾहिं साहबा खे ॻाल्हाए थो, हुन हज़रत अमीर मावे ते तबरो कयो, उहो हुननि भरियो। राति जो 12 बजे 100 ॼणा मोटर साइकिलुनि ते अहमदाबाद थाणो आहे सफ़ा बहराड़ी में जीअं कचो हूंदो आहे, 100 ॼणा 1 बजे राति जो मोटर साइकिलुनि ते जवान पहुता थाणे ते। थाणे में हिकिड़ो सिपाही वेठो, सूबेदार बि निंड में। हिननि जो नारो हयो त सूबेदार छिरक ॾेई उथी आयो, टोपी बि कान पातई, पुठी उघाड़ी। 100 मौलवी अची परेशान थियो, साईं ख़ैर त आहे? चई नबी साईं जे साहबा खे ॻाल्हायो आहे, तव्हां सुता पिया हो? उन वक़्त में सूबेदार उथियो, सिपाही उथिया, उन ज़ाकिर खे ॿधी आया थाणे ते। हुन खां लिखत में वाइदो वरितऊं ऐं हुन चयो, ऐं हुनखे चयूं ॻोठ वारनि खे त ज़िंदगी भर वरी ही ज़ाकिर हिन ॻोठ में न ईंदो। ॿुधायो असांजी पुलिस सुन्नी आहे या न? असांजा थाणा ही पुलिस वारा भली मसलक कहिड़ो बि हुजनि, पर अलहमदुलिल्लाह साहबा खे जेको ॻाल्हाईंदो हुनजे लाइ सज़ा आहे। तव्हां सबूत खणी अचो उस्ताद अब्दुल अलीम वटि। असांजे तालके जी जेका जमायत आहे मुफ्ती वलीउल्लाह वटि, ऐं इन्हनि खे बि मां चवां थो त 2 ॼणा 3 ॼणा थाणे ते न वञो, घटि में घटि 100 ॼणा थाणे ते वञो। सुता पिया हो तव्हां निंड में, इन्हनि मौलनि वांगुरु कमु कयो। राति जो 12 बजे 100 मोटर साइकिलुनि ते अचो, उते थाणे ते पहुता, ऐं तव्हां निंड मां ई नथा उथो छो? ही मुल्क सुन्नियुनि जो आहे, असांजा थाणा इहे सभु सुन्नियुनि जा आहिनि। ठीकु आहे, भली हिन जी पंहिंजी मज़हबी इबादत कनि, भली पाण खे धक हणनि, जीअं वणनि तीअं पिया कनि। तव्हां हेॾां ई निहारियो ई न। बाक़ी जेकॾहिं को ग़लति ॻाल्हाए थो त उन्हनि जो मोबाइल ते भरे उस्ताद खे ॿुधायो, इनशा अल्लाह उन्हनि खे सज़ा मिली सघे थी। हीउ मुल्क पाकिस्तान आहे, हिते त मौलनि खे बि गारियूं थियूं मिलनि, मिलंदी आहे न, मौलवी जोगी खे बि गारियूं थियूं मिलनि, पर साईं ॿेर वारनि खां बि माण्हू न मुड़िया, साईं हाले जी वारनि खे माण्हू गारियूं पिया ॾियनि, पर हिते बि मज़ो न आयो। इमाम अबू हनीफ़े जी गिला, इमाम अहमद बिन हंबल खे गारियूं पियूं मिलनि, पर हिते बि हिननि खे मज़ो न आयो। हज़रत अबू बकर, हज़रत उमर, हज़रत उस्मान जी गिला पई हले, पर हिते बि हिननि खे मज़ो न आयो। नबी साईं जी प्यारी घरवारी अम्मा आशा, बाबा असां जोड़ था चाहियूं। मां त हर जाइ ते शीयनि खे चवां थो असां जोड़ वारा आहियूं। तबलीग जमात वारा चवंदा आहिनि बाबा असां जोड़ वारा, असांजे घर में अबू बकर बि आहे,
उमर भी आहे, उस्मान भी आहे, अली भी आहे, हसन भी आहे, हुसैन भी आहे। बाबा पंहिंजे बचन जा नाला ये रखंदा हो या न? असांजे घर में आशा भी आहे, खदीजा भी आहे, हफ्सा भी आहे, उम्मे हबीबा भी आहे, मारिया भी आहे, मामूना भी आहे, सुगरा भी आहे, कुबरा भी आहे, सकीना भी आहे, शहरबानू भी आहे, कज़बानू भी आहे। असां पंहिंजे न्याणियुनि जा नाला ये रखंदा आहियूं या न? अरे ज़ालिम, तूं पंहिंजे न्याणीअ जो आशा नालो छो नथो रखी? माना तूं टोड़ो थो चाहीं नी, नफ़रत तो वटां नी। हज़रत हसन साईं खे 8 पुट हा, वॾे पुट जो नालो उमर थो रखे। तव्हां उमर साईं जी दुश्मनी छो था रखो? मुल्क में इंतशार नफ़रत इहे था फैलाइनि। असां सुन्नी जोग था चाहियूं त असां सभु हिकु हुजूं। असांजे जमीयत में शिया भी आहे, आनिया कोन्हनि। हलो डॉक्टर इब्राहिम शियो आहे, उनजे हिकिड़े बंगले ते हिकिड़े पासे ॾांहुं अलम लॻो पियो, ॿिए पासे ॾांहुं जमीयत जो झंडो लॻो। असांजी जमीयत में वाणिया बि आहे, ठीकु आहे, सभु हलंदा, पर कंहिंखे तकलीफ़ न ॾियो, कंहिंखे ईज़ायो न। हिंदू भील असांजे मुल्क में कोन था रहनि था पिया, पर असांजे मुक़दस साहबा खे जेकॾहिं ॻाल्हायूं त असां उन्हनि खे छॾींदासीं? पर हितां जो असांजो को मौलवी अहल बैत जे ख़िलाफ़ ॻाल्हाए, असां उनखे बि गले में वठी करे गोली हणंदासीं। साहबा खां वधीक असांखे अहल बैत आहिनि, हज़रत हसन, हज़रत हुसैन, हज़रत अली साईं। उन्हनि जो मक़ाम ऐं मर्तबो सभिनी खां आला आहे। अरे ज़ालिम, तव्हां इहे ॻाल्हियूं छो था बयानु कयो? हज़रत उमर फारूक मस्जिद नबी जे मिंबर ते वेठो आहे। हज़रत हुसैन साईं हज़रत उमर खे थो चए, उमर ॿुधाई मिंबर कंहिंजो आहे? हज़रत उमर फारूक साढा 22 लख मुरबा मेल जो हाकिम आहे, 25 लख मुरबा मेल ते उनजे दुरे जो रोब आहे। मिंबर खां हेठि लही आयो, हज़रत हुसैन खे भाकुर पाए चुमियूं ॾेई करे चई, हुसैन मां बि धनार, मुंहिंजो बाबो बि धनार, मां बि उठ चाढ़ींदोसि, मुंहिंजो बाबो बि उठ चाढ़ींदो हो, मां धनार जो पुटु हां, असां उठ चाढ़ींदासीं। मिंबर तुंहिंजे नाने मुस्तफ़ा जो आहे, तव्हां सां केरु मुक़ाबिलो करे सघंदो? मुक़ाबिलो मिंबर मुंहिंजो न आहे, मिंबर तव्हांजे नाने मुस्तफ़ा जो आहे। मां त शियनि खे चवां थो, इहे ॻाल्हियूं प्यार ऐं मुहबत वारियूं छो था ॿुधायो? त उमर जो प्यार केॾो हो हसन ऐं हुसैन सां? इहे ॻाल्हियूं छो था बयानु कयो? त हुननि जो प्यार हो या दुश्मनी? अब्दुल्ला बिन उमर, ये हज़रत हसन, हज़रत हुसैन, अब्दुल्ला बिन उमर हिकु टही जा। अब्दुल्ला बिन उमर सोने हसन ऐं हुसैन खे चए थो, मां बि तव्हां सां गॾु रांदि खेॾंदुसि। त सोने हसन ऐं हुसैन चयो, तूं गुलाम गुलाम जो पुटु। सभु चयो सुभान अल्लाह, तूं असां सां रांदि कीअं खेॾंदे? अब्दुल्ला बिन उमर भॼंदो आयो, हज़रत उमर खे चई, बाबा फलाणी घिटी में सोनो हसन ऐं हुसैन रांदि पिया खेॾनि, मां चयोमान मां बि तव्हां सां गॾु रांदि खेॾंदुसि। त मूंखे चयो अथनि, तूं गुलाम गुलाम जो पुटु। हज़रत उमर फारूक उन ई वक़्त में उथियो आहे। सभु चयो सुभान अल्लाह। अब्दुल्ला बिन उमर आॾो अथसि, जीअं जो घिटी में सोने हसन ऐं हुसैन खे ॾिठई, हज़रत उमर फरमाओ, सोना हसन, सोना हुसैन, ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे, उमर जी नज़र जॾहिं तव्हांजे चेहरे ते पवंदी आहे त मोहम्मद मुस्तफ़ा जी सिक ई लही वेंदी। तव्हां मुंहिंजे पुटु अब्दुल्ला बिन उमर खे ही लफ़्ज़ चया आहिनि? चयो हा। चिठीअ ते चई न, सही कयो, सही कराई। हज़रत उमर आयो मस्जिद नबी में मिंबर ते वेही, साहबा खे चए थो, जॾहिं मां मरी वञा, मुंहिंजे मरण खां बाद मुंहिंजे कफन में इहा चिठी रखी छॾिजो, क़यामत जो ॾींहुं थींदो, मां पंहिंजे महबूब मोहम्मद मुस्तफ़ा खे चवंदुसि, सोना मां तुंहिंजो त गुलाम हुयुसि, पर तुंहिंजे बचनि जो बि गुलाम। अरे ज़ालिम, इहे ॻाल्हियूं छो था बयानु कयो? शियो
ज़ालिमो प्यार ऐं मोहब्बत वारियूं ॻाल्हियूं छो था कयो। हज़रत उमर फारूक पंहिंजे पुट अब्दुल्ला बिन उमर खे चयो, मां निंड में हूर हुजां, ॿिया भली इंतज़ार कनि पर सुहिणो हसन ऐं हुसैन उन्हनि खे हिकिड़ो मिंट बि न विहारजां। केतिरी बि मूंखे थकावट हुजे, तकलीफ़ हुजे, मां आराम में हुजां। सुहिणे हसन हुसैन खे चई, तव्हांखे इंतहा जी ज़रूरत न आहे, तव्हां डायरेक्ट तव्हां मूंसां जी ॻाल्हि दुआ कयो। अल्लाह ताला तव्हां असांखे इन ख़ानदान सां सच्ची मोहब्बत अक़ीदत उन्हनि जो अदब एहतराम नसीब फरमाए।